बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अॼु असां खूरबिनी ऐं उनजे हिसनि बाबति पढ़ंदासीं। जीअं त किताब में हिकिड़ी कहाणीअ ॻाल्हि मिलियल आहे त अहमद हिकु ॻाल्हि में परेशान थी पियो आहे। हिन हिकु ॿूटो पंहिंजे बाग़ीचे में पोखियो आहे। कुझु ॾींहंनि खां पोइ हुनखे उन ॿूटे जे पननि ते कारा निशान ॾिसण में आया। हू मालूम करणु थो चाहे त ॿूटे जे पननि खे कंहिं नुक़सानु पहुचायो आहे, पर ॿूटे जे पननि ते के बि कीड़ा नज़र कोन थे आया। ॿिए ॾींहं ते अहमद उहो मसइलो पंहिंजे उस्ताद खे ॿुधाए थो। उस्ताद खेसि ॿुधायो त पननि ते बारीक़ क़िस्म जा जीवड़ा मौजूदु आहिनि, जिन खे असां पंहिंजी अखियुनि सां त ॾिसी नथा सघूं, पर उन्हनि खे खूरबिनी जे वसीले ॾिसी सघूं था। हिन कहाणी मां असांखे ख़बर पई त के जीवड़ा बारीक़ बि हूंदा आहिनि, जंहिंखे असीं पंहिंजे अखियुनि सां नथा ॾिसी सघूं, पर उन्हनि खे हिकिड़े ख़ासि औज़ार खूरबिनी जी मदद सां ॾिसी सघिजे थो। अचो त खूरबिनी बाबति सम्झो। खूरबिनी या माइक्रोस्कोप बारीक़ शयुनि खे पंहिंजे असली अक्स खां वॾो करे ॾेखारींदी आहे, यानी जंहिं शयुनि खे असां पंहिंजी अखियुनि सां न ॾिसी सघंदा, उहा उन्हनि खे पंहिंजे असली अक्स खां वॾो करे ॾेखारींदी आहे। ऐं खूरबिनी जा कुझु हिसा बि थींदा आहिनि। अचो त उन्हनि हिसनि खे सम्झूं। सभ खां पहिरियां आहे ॾिसण वारो हिसो। हिन में लेंस रखियलु हूंदो आहे। हिन में ॾिसण वारे खे शइ जो वॾो अक्स नज़र ईंदो आहे। पोइ आहे असां वटि खूरबिनी जो डिघो ऐं मुख्य ट्यूब, जेको ॾिसण वारे हिसे खां ऑब्जेक्टिव ताईं डिघो हूंदो आहे। पोइ आहे असां वटि नोज़ पीस। नोज़ पीस गोल प्लेट खे फेराईंदो आहे, जंहिंमें जिस्म खे ॾिसण लाइ मुख़्तलिफ़ लेंस रखियल हूंदा आहिनि। पोइ आहे असां वटि खूरबिनी जी बांह या झल। खूरबिनी खे झले बीहे थी जॻह। पोइ आहे असां वटि जिस्म जे मुशाहिदे वारो लेंस। जिस्म जे मुशाहिदे वारो लेंस मुशाहिदे हेठि आयल जिस्म तां मोट खाधल रोशनी हासिलु करे उनजो वॾो थियल अक्स ठाहे थो, जेको अखि वारे तरफ़ रखियल लेंस जी मदद सां ॾिसी सघिजे थो। पोइ आहे असां वटि स्टेज। स्टेज ते खूरबिनी में ॾिसण लाइ स्लाइड रखण जे कमु अचे थी, ऐं उते क्लिपूं बि मौजूदु आहिनि, जंहिंमें असां स्लाइड रखी सघूं था, उनखे क़ाबू करे सघूं था। पोइ आहे असां वटि एडजस्टमेंट वारा गोला या नोब्स। उहे मुख़्तलिफ़ ऑब्जेक्टिव लेंस जी मदद सां खूरबिनी खे फोकस कंदा आहिनि। पोइ आहे रोशनी जो ज़रियो। रोशनी जे ज़रिए मां रोशनी हासिलु थींदी आहे। पोइ आहे पर्दो। पर्दो जिस्म खे ॾिसण वारे लेंस में दाख़िल थींदड़ रोशनी खे ज़ाब्ते में रखे थो। पोइ आहे पायो। पायो खूरबिनी खे हिकु हंधि बीहारण में मदद करे थो।